أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। यासीन والقرآن الحكيم إنك لمن المرسلين यासीन कसम आहे हिकमत भरे क़ुरान जो त तूं बेशक रसूलन मां आहीं। على صراط مستقيم تنزيل العزيز الرحيم لتنذر قوما ما أنذر آباؤهم فهم غافلون सिधी वाट ते आहीं जबरदस्त ऐं रहम कंदड़ हस्तीअ जो नाज़िल कयल आहे त जीअं तूं ख़बरदार करीं हिकिड़ी अहिड़ी क़ौम खे जिन जा अब्बा ॾाॾा ख़बरदार न कया विया हुआ, जंहिं करे उहे गफ़लत में पियल आहिनि। لقد حق القول على أكثرهم فهم لا يؤمنون उन्हनि मां घणा माण्हू अज़ाब जा हक़दार थी चुका आहिनि, उन करे उहे ईमान नथा आणीनि। إنا جعلنا في أعناقهم أغلالا فهي إلى الأذقان فهم مقمحون असां संदन गिचुनि में गट विझी छॾिया आहिनि जेकी खाॼुनि ताईं पियल अथनि, जंहिं करे हू ॻाटे टंगियल आहिनि। وجعلنا من بين أيديهم سدا ومن خلفهم سدا فأغشيناهم فهم لا يبصرون असां हिकिड़ी अड़ संदन अॻियां ऐं हिकिड़ी अड़ संदन पुठियां ॾेई छॾी आहे, ईअं असां खेनि ढके छॾियो आहे जो कुझु बि ॾिसी नथा सघनि। وسواء عليهم أأنذرتهم أم لم تنذرهم لا يؤمنون इन्हनि लाइ बराबर आहे जो तूं खेनि ख़बरदार करीं या न करीं, ईमान न आणींदा। إنما تنذر من اتبع الذكر وخشي الرحمن بالغيب فبشره بمغفرة وأجر كريم तूं त उन शख़्स खे टेॼारे सघीं थो जेको नसीहत ते हले ऐं बिना ॾिसण जे रहमान खां टिजे, उन्हीअ खे गुनाहनि खां माफ़ी ऐं भले अजर जी ख़ुशख़बरी ॾेई छॾ। إنا نحن نحيي الموتى ونكتب ما قدموا وآثارهم وكل شيء أحصيناه في إمام مبين असां ज़रूर मुअनि खे जीअरो करण वारा आहियूं जेकी कुझु करे चुका आहिनि ऐं जेकी निशान पोयां छॾिया अथनि, तिन सभिनी खे असां लिखंदा था वञूं। असां हर शइ खे हिकिड़े खुलियल किताब में लिखी छॾियो आहे। واضرب لهم مثلا أصحاب القرية إذ جاءها المرسلون إذ أرسلنا إليهم اثنين فكذبوهما فعززنا بثالث فقالوا إنا إليكم مرسلون उन्हनि खे मिसाल तौर उन ॻोठ वारनि जो किस्सो ॿुधाए जॾहिं मंझसि रसूल आया हुआ। असां वटि 2 रसूल मोकिलिया त हुननि ॿिन्ही खे कूड़ो सॼियो, पोइ असां खेनि मदद ॾियण लाइ 3 मोकिलियो ऐं उन्हनि सभिनी चयो असां तव्हां ॾांहुं रसूल करे मोकिलिया विया आहियूं। قالوا ما
أنتم إلا بشر مثلنا وما أنزل الرحمن من شيء إن أنتم إلا تكذبون. ॻोठ वारनि चयो तव्हां असां जहिड़ा ई इंसान आहियो ऐं रहमान का शइ नाज़िल न कई आहे, तव्हां रुॻो कूड़ था हणो. قالوا ربنا يعلم إنا إليكم لمرسلون وما علينا إلا البلاغ المبين. रसूलनि चयो असांजो रब थो ॼाणे त असां बेशक तव्हां ॾांहुं रसूल बणाए मोकिलिया विया आहियूं ऐं असां ते खोले चिट्टो करे पैगाम पहुचाइण खां सवाइ ॿी का बि ज़िम्मेवारी कान्हे. قالوا إنا تطيرنا بكم لئن لم تنتهوا لنرجمنكم وليمسنكم منا عذاب أليم. ॻोठ वारा चवण लॻा असां त तव्हांखे पंहिंजे लाइ नहुसत था सम्झूं. जेकॾहिं तव्हां बाज़ न आयो त असां तव्हांखे पत्थरनि सां मारींदासूं ऐं तव्हांखे असांजे पारां दर्दनाक सज़ा मिलंदी. قالوا طائركم معكم أئن ذكرتم بل أنتم قوم مسرفون. रसूलनि जवाब ॾिनो तव्हांजी नहुसत त ख़ुदि तव्हां सां ई लॻल आहे. छा इन करे था ईअं चओ जो तव्हांखे नसीहत कई वई? ॻाल्हि असुल इहा आहे त तव्हां लीकाई लंघी विया आहियो. وجاء من أقصى المدينة رجل يسعى قال يا قوم اتبعوا المرسلين اتبعوا من لا يسألكم أجرا وهم مهتدون. एतिरे में शहर जे ॾूरांहे पासे खां हिकिड़ो शख़्स डोड़ंदो आयो ऐं चवण लॻो ऐं मुंहिंजी क़ौम वारो रसूलनि जी पैरवी करियो, उन्हनि माण्हुनि जी पैरवी करियो जेकी तव्हां खां को अजूरो नथा घुरनि ऐं सही वाट ते आहिनि. وما لي لا أعبد الذي فطرني وإليه ترجعون. मां भला छो न उन ई हस्तीअ जी बंदगी करियां जंहिं मूंखे पैदा कयो आहे ऐं जंहिं ॾांहुं तव्हां सभिनी खे मोटी हलणो आहे. أأتخذ من دونه آلهة إن يردني الرحمن بضر لا تغن عني شفاعتهم شيئا ولا ينقذون. छा मां उनखे छॾे के ॿिया माबूद बणायां? हालांकि जेकॾहिं रहमान मूंखे को नुक़सान पहुचाइण घुरे त न की उन्हनि जी सिफारिश मुंहिंजे कंहिं कम अची सघे थी ऐं न उहे मूंखे छॾाए सघनि था. إني إذا لفي ضلال مبين. إني آمنت بربكم فاسمعون. जेकॾहिं मां ईअं कयो त पोइ मां पधरी गुमराही में पइजी वेंदुसि. मां त तव्हांजे रब ते ईमान आंदो सो तव्हां बि मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो. قيل ادخل الجنة قال يا ليت قومي يعلمون بما غفر لي ربي وجعلني من المكرمين. चयो वियुसि त जन्नत में दाख़िल थी वञ. उन चयो त जेकर मुंहिंजी क़ौम खे इहा ख़बर पवे हा त मुंहिंजे रब छाजे करे मूंखे बख़्शे छॾियो ऐं मूंखे इज़त वारनि में शामिल कयाई. وما أنزلنا على قومه من بعده من جند من السماء وما كنا منزلين.
كانت إلا صيحة واحدة فإذا هم خامدون उन खां पोइ संदसि क़ौम ते असां आसमान मां को लश्कर कोन मोकिलियो हो न कि असां खे लश्कर मोकिलण जी का घुर्ज हुई बस हिकिड़ो कड़को थियो ऐं उमालक उहे सभु विसामी विया يا حسرة على العباد ما يأتيهم من رسول إلا كانوا به يستهزئون अफ़सोस आहे बंदनि जी हालत ते वटिन को बि रसूल अहिड़ो न आयो जंहिं ते चिथरूं न कयाऊं ألم يروا كم أهلكنا قبلهم من القرون أنهم إليهم لا يرجعون وإن كل لما جميع لدينا محضرون ॾिठो न अथनि छा त खाउन अॻु असां केतिरियूं ई क़ौमूं नास करे चुका आहियूं जो पोइ उहे उन्हनि ॾांहुं न मोटियूं उन्हनि सभिनी खे हिकिड़े ॾींहुं असांजे रूबरू आणे हाज़िर कयो वेंदो وآية لهم الأرض الميتة أحييناها وأخرجنا منها حبا فمنه يأكلون उन्हनि लाइ मुअल बेसाही ज़मीन हिकिड़ी निशानी आहे असां उन में साह विधो ऐं मझांसि अनाज पायो जंहिं मां खाइनि था وجعلنا فيها جنات من نخيل وأعناب وفجرنا فيها من العيون ليأكلوا من ثمره وما عملته أيديهم أفلا يشكرون असां मंझसि खजुनि ऐं अंगूरनि जा बाग पैदा कया ऐं मझांसि चश्मा चीरे कढिया तां त हू हुन जो फर खाइनि इहो सभु कुझु संदन हथनि जो पैदा कयल नाहे पोइ बि शुक्र छो नथा कनि سبحان الذي خلق الأزواج كلها مما تنبت الأرض ومن أنفسهم ومما لا يعلمون पाक आहे उहा ज़ात जंहिं हर जिन्स जा जोड़ा जोड़ा पैदा कया आहिनि पोइ खणी उहे ज़मीन जे उपायल शयुनि मां हुजनि या संदन पंहिंजे ई जिन्स मां या वरी उन्हनि शयुनि मां जिन खे उहे ॼाणंदा बि न आहिनि وآية لهم الليل نسلخ منه النهار فإذا هم مظلمون والشمس تجري لمستقر لها ذلك تقدير العزيز العليم उन्हनि लाइ हिकिड़ी निशानी रात बि आहे असां मथांसि ॾींहं जो पोश लाहे था छॾियूं त हू ऊंदहि में पइजी वञनि था ऐं सिज पंहिंजे ठिकाणे ॾांहुं हलंदो रहे थो इहो ज़बरदस्त ॼाणू हस्तीअ जो रिथियल हिसाब आहे والقمر قدرناه منازل حتى عاد كالعرجون القديم ऐं वरी चंड लाइ असां मंज़िलूं मुक़रर कयूं आहिनि तां जो उन्हनि मां लंघंदो हू वरी वञी खजीअ जे सुकल छड़ीअ वांगुरु थिए थो لا الشمس ينبغي لها أن تدرك القمر ولا الليل سابق النهار وكل في فلك يسبحون नकी सिज जे वस में आहे त चंड खे वञी पुॼे ऐं न राति ॾींहं खां अॻु कढी सघे थी सभई कंहिं न कंहिं आसमानी मदार में तरंदा वतन था وآية لهم أنا حملنا ذريتهم في الفلك المشحون وخلقنا لهم من مثله ما يركبون उन्हनि लाइ इहा बि हिकिड़ी निशानी आहे त असां संदन नसुल खे
भरियल ॿेड़ीअ में चाढ़ियो ऐं पोइ वरी उन लाइ अहिड़ियूं ॿियूं बि ॿेड़ियूं पैदा कयूं जिन ते उहे सुवारी कनि था। وَإِن نَّشَأْ نُغْرِقْهُمْ فَلَا صَرِيخَ لَهُمْ وَلَا هُمْ يُنقَذُونَ إِلَّا رَحْمَةً مِنَّا وَمَتَاعًا إِلَى حِينٍ असां घुरूं त उन्हनि खे ॿोड़े छॾियूं जो संदन सॾु ॿुधण वारो ई कोन हुजे ऐं उहे कंहिं बि सूरत में बचाया न वञनि। बस असांजी रहमत ई खेनि पार पहुचाए थी ऐं हिकु मुक़रर वक़्त ताईं हयाती माणण जो मौक़ो ॾिए थी। وَإِذَا قِيلَ لَهُمُ اتَّقُوا مَا بَيْنَ أَيْدِيكُمْ وَمَا خَلْفَكُمْ لَعَلَّكُمْ تُرْحَمُونَ उन्हनि खे जॾहिं चयो वञे थो त बचायो पाण खे उन ई पछाड़ीअ खां जेका अॻियां बि पई अचेव त पुठियां बि थी गुज़री अथव त मन को तव्हां ते रहम कयो वञे। وَمَا تَأْتِيهِمْ مِنْ آيَةٍ مِنْ آيَاتِ رَبِّهِمْ إِلَّا كَانُوا عَنْهَا مُعْرِضِينَ उन्हनि जे साम्हूं संदन रब जी का बि आयत अचे थी त उन ॾांहुं को बि ध्यानु नथा ॾियनि। وَإِذَا قِيلَ لَهُمْ أَنفِقُوا مِمَّا رَزَقَكُمُ اللَّهُ قَالَ الَّذِينَ كَفَرُوا لِلَّذِينَ آمَنُوا أَنُطْعِمُ مَن لَّوْ يَشَاءُ اللَّهُ أَطْعَمَهُ إِنْ أَنتُمْ إِلَّا فِي ضَلَالٍ مُبِينٍ ऐं जेकॾहिं चयो वञे थो त अल्लाह जेको रिज़्क़ ॾिनो अथव उन मां कुझु अल्लाह जी वाट में बि ख़र्च करियो त उहे माण्हू जिन कुफ़र कयो आहे ईमान वारनि खे जवाब था ॾियनि त छा असां उन्हनि खे खारायूं जिन खे जेकॾहिं अल्लाह घुरे हा त पाण ई खाराए छॾे हा। तव्हां त सफ़ा भटकी विया आहियो। وَيَقُولُونَ مَتَى هَذَا الْوَعْدُ إِن كُنتُمْ صَادِقِينَ उहे माण्हू चवनि था त इहा क़यामत जी धमकी भला कॾहिं पूरी थींदी। ॿुधायो जेकॾहिं सचा आहियो। ما ينظرون إلا صيحة واحدة تأخذهم وهم يخصمون فلا يستطيعون توصية ولا إلى أهلهم يرجعون इहे जंहिंजो इंतज़ार था कनि उहो रुॻो हिकिड़ो ददको आहे जेको ओचितो ई ओचितो अची इन हालत में मथां कड़कंदुनि जो उहे झगड़ा कंदा हूंदा ऐं पोइ न की का वसियत करे सघंदा ऐं न पंहिंजे घर ॿार ॾांहुं वई मोटी सघंदा। ونفخ في الصور فإذا هم من الأجداث إلى ربهم ينسلون पोइ वरी सूर फूकी वेंदी ऐं उहे हिकदमि पंहिंजे रब आॾो हाज़िर थियण लाइ पंहिंजुनि क़बरुनि मां निकिरी ईंदा। قالوا يا ويلنا من بعثنا من مرقدنا هذا ما وعد الرحمن وصدق المرسلون वायड़ा थी चवंदा त बैल थी वियो इहो असांखे असांजे सुम्हण जी जाइ मां कंहिं उथारियो आहे। इहा त उहा शइ अथव जंहिंजो रहमान वाइदो कयो हो ऐं रसूलनि जी ॻाल्हि बिल्कुलु सची हुई। إن كانت إلا صيحة واحدة فإذا هم جميع لدينا محضرون हिकिड़ो ई ज़बरदस्त कड़को थींदो ऐं सभई आणे असांजे साम्हूं हाज़िर कया वेंदा। فاليوم لا تظلم نفس شيئا ولا تجزون إلا ما كنتم تعملون पोइ अॼु कंहिं ते को ज़रे बराबर बि ज़ुल्म न कयो वेंदो ऐं तव्हांखे अहिड़ो ई अजूरो मिलंदो
जहिड़ा तव्हां अमल कंदा रहिया हुआ। إن أصحاب الجنة اليوم في شغل فاكهون هم وأزواجهم في ظلال على الأرائك متكئون لهم فيها فاكهة ولهم ما يدعون سلام قولا من رب رحيم बेशक अॼु जन्नती माण्हू मज़ा माणण में मशगूल आहिनि। उहे ऐं संदन ज़ालूं घाटियुनि छांवनि में तूल विहाणनि खे टेक ॾियो ऊचनि संदुलनि ते वेठा आहिनि। उते हर क़िस्म जा मज़ेदार खाधा पीता मौजूद अथनि ऐं जेकी था तलबीन सो हाज़िर आहे। रहम कंदड़ रब तरफ़ां खेनि सलाम चयो वियो आहे। وامتازوا اليوم أيها المجرمون ألم أعهد إليكم يا بني آدم ألا تعبدوا الشيطان إنه لكم عدو مبين وأن اعبدوني هذا صراط مستقيم ऐं ॾोहारियो अॼु तव्हां धार थी वञो। ऐं आदम जी औलाद छा मां तव्हांखे ताक़ीद न कयो हो त शैतान जी बानप न कजो। हू तव्हांजो खुलियो खुलायो दुश्मन आहे ऐं मुंहिंजी ई बानप कजो। इहो ई सिधो रस्तो अथव। ولقد أضل منكم جبلا كثيرا أفلم تكونوا تعقلون पर तॾहिं बि हुन तव्हां मां घणेई ख़ल्क़ खे गुमराह करे छॾियो। छा तव्हांखे अकुल कोन हो? هذه جهنم التي كنتم توعدون اصلوها اليوم بما كنتم تكفرون हीउ त उहो ई जहन्नम अथव जंहिंखां तव्हांखे डेॼारियो वेंदो हो। हाणे अॼु वञी सड़ो उन में जेकी कुफर तव्हां कंदा हुआ उन जे बदिले में। اليوم نختم على أفواههم وتكلمنا أيديهم وتشهد أرجلهم بما كانوا يكسبون अॼु असां संदन बातनि ते मोहर था हणूं। संदन हथ असां सां ॻाल्हाईंदा ऐं संदन पेर शाहिदी ॾींदा त इहे दुनिया में कहिड़ी कमाई कंदा रहिया आहिनि। ولو نشاء لطمسنا على أعينهم فاستبقوا الصراط فأنى يبصرون असां चाहियूं त संदन अखियूं वई अंधियूं करे छॾियूं पोइ भली वधी ॾिसनि रस्ते ॾे पर किथां ॾिसी सघंदा। ولو نشاء لمسخناهم على مكانتهم فما استطاعوا مضيا ولا يرجعون असां चाहियूं त खेनि संदन जायुनि ते ई पिंड पहाण करे छॾियूं जो न अॻिते वधी सघनि ऐं न पोइ ते मोटी सघनि। ومن نعمره ننكسه في الخلق أفلا يعقلون जंहिंखे असां डिघी उमिरि ॾींदा आहियूं उन जी बनावत खे असां मोटाए अॻे जहिड़ो करे छॾींदा आहियूं। छा तॾहिं बि अकुल नथा धारीनि؟ وما علمناه الشعر وما ينبغي له إن هو إلا ذكر وقرآن مبين لينذر من كان حيا ويحق القول على الكافرين असां हिन नबीअ खे शेर न सेखारियो आहे ऐं न की शाइरी का संदसि शान वटाई आहे।
इहो क़ुरान त फ़क़ति हिकिड़ो नसीहत कंदड़ आहे ऐं चिटीअ तरह पढ़जण वारो किताब आहे त जीअं हू हर उन माण्हू खे ख़बरदार करे जेको जीअरो आहे ऐं इनकार करण वारनि ते हुज्जत क़ाइम थी वञे। अवलम यरौ अन्ना ख़लक़ना लहुम मिम्मा अमिलत अयदीना अनआमन फहुम लहा मालिकून। छा इहे नथा ॾिसनि त असां पंहिंजनि हथनि सां जोड़ियल शयुनि मां ई संदन चौपायो माल बि कयो आहे जिन जा पोइ हाणे इहे मालिक आहिनि। وَذَلَّلْنَاهَا لَهُمْ فَمِنْهَا رَكُوبُهُمْ وَمِنْهَا يَأْكُلُونَ وَلَهُمْ فِيهَا مَنَافِعُ وَمَشَارِبُ أَفَلَا يَشْكُرُونَ। असां इन्हनि खे ईअं संदन हथ वस करे छॾियो आहे जो उन्हनि मां किन ते उहे सुवारी था कनि त किन जो वरी गोश्त था खाइनि ऐं मंझंदि उन्हनि लाइ केतिरा ई फ़ाइदा ऐं कई पीअण जूं शयूं आहिनि तब पोइ छो नथा शुक्र कनि। وَاتَّخَذُوا مِن دُونِ اللَّهِ آلِهَةً لَعَلَّهُمْ يُنصَرُونَ لا يستطيعون نصرهم وهم لهم جند محضرون। तॾहिं बि उन्हनि अल्लाह खां सवाइ ॿिया माबूद करे वरिता आहिनि त मन का मदद कई वञेनि उहे त संदन का बि मदद करे नथा सघनि जो ही पाण ई संदन हाज़िरीअ में मददगार लश्कर बणियल आहिनि। فلا يحزنك قولهم إنا نعلم ما يسرون وما يعلنون। सो संदन ॻाल्हियूं तोखे ॾुख में न विझनि असां त ॼाणूं था जेकी लिकाइनि था तोड़े ज़ाहिर कनि था। أولم ير الإنسان أنا خلقناه من نطفة فإذا هو خصيم مبين। छा इंसान नथो ॾिसे त असां खेसि हिकिड़ी टेपे मां पैदा कयो आहे पोइ हू वरी पधरो झगड़ालू थी पियो आहे। وضرب لنا مثلا ونسي خلقه قال من يحيي العظام وهي رميم। हू असां बाबति मिसाल ॾिए थो ऐं पंहिंजी पैदाइश खे विसारे थो छॾे चए थो त केरु कंदो इन्हनि हॾनि खे जीअरो जॾहिं उहे ॻरी भुरी चुका हूंदा। قل يحييها الذي أنشأها أول مرة وهو بكل خلق عليم। जमीन त उन्हनि खे उहो ई जीअरो कंदो जंहिं पहिरियां ई बि इन्हनि खे पैदा कयो हो ऐं हू ख़लक़ण वारो हर कमु ॼाणंदड़ आहे। الذي جعل لكم من الشجر الأخضر نارا فإذا أنتم منه توقدون। इहो ई आहे जंहिं तव्हां लाइ साए वण मां बाहि पैदा कई जो तव्हां उन वसीले चुल्हा ॿारियो था। أوليس الذي خلق السماوات والأرض بقادر على أن يخلق مثلهم بلى وهو الخلاق العليم। छा जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे पैदा कयो आहे सो उन ॻाल्हि ते क़ादिर न आहे जो उन्हनि जहिड़ा पैदा करे सघे छो न भला जॾहिं त हू तमामु वॾो ॼाणंदड़ ज़बरदस्त ख़ालिक आहे। إنما أمره إذا أراد شيئا أن يقول له كن فيكون। हू जॾहिं कंहिं शइ जो इरादो कंदो आहे त बस एतिरो चवंदो आहे त थी ऐं उहा थी पवंदी आहे। فسبحان الذي بيده ملكوت كل شيء وإليه ترجعون। पाक आहे उहो जंहिं जे हथ में हर शइ जे ख़लक़ण
ऐं हलाइण चलाइण जी कुदरत आहे ऐं उन ॾांहुं ई तव्हां मोटाया वेंदव।